सैनिक कटकटा के भरे रहे लगे। आज धर्मराज युधिष्ठिर चारों तरफ नजर लगा के देखे। हाँ। वहीं भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा, पूरा 100 भाई कौरव, कर्ण दानी, सबके सब खड़े हैं। खड़े हैं। रथ में बैठे रहे वहां से। अच्छा। धर्मी एके अकेला हो जी। आगू बढ़त हे भैया। वाह, वाह। धर्मी एके अकेला वाह जी। आगू बढ़त हे भैया। वाह, वाह। देखा के सेना के जीव रे घबराए गा। भाई, सेना के देख के जी घबरावय गा भाई। समर भूमि में मुहा दिखय गा भाई। धक धक जीव ओकर डोलय ना भाई। चारों तरफ नजर लगा धर्मराज युधिष्ठिर हे तो देख करके कहे, यही भीष्म पितामह गुरु द्रोणाचार्य के आशीष ले लिया जाए। हो जी। और आगू डहर जात जब देखिस भीष्म पितामह गदाधारी भीमसेन हे, तो चिल्ला के कहे, "ए कन्हैया, काय? ओ देख, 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 बड़े भैया कहाँ जात हे, देख तो देख।" और देख ले। अरे एके झन जात हे ना, हाथ में धनुष बाण हे, तरकस हे, कुछ नहीं। जुच्छा हे। अइसने में दुश्मन सैनिक मन हा सब झन एके जगह वोला दपोट के बंदी बना लिही। हाँ वो। हमर हार के हारे हो जाही। वो देख, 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 कहाँ जात हे, देख। हो जी। वोला चल के मना दे ये केशव। वोला चल के मना दे भाई। वोला चल के मना दे। वोला चल के मना दे भाई। वो हा गदाधारी भीम जी, ये दे मोहन बोले भाई। वो हा मोहन मुरारी ला जी, ये दे बोलन लागे भाई। तेहा चल के मना दे ये केशव। वोला चल के मना दे भाई। वो तो बारम बारी मोहन, ये दे बोलन लागे भाई। वो तो वही का समय में केशव, ये दे बोलन लागे भाई। अर्जुन कहे, हाँ, बात तो सही है मोहन। हाँ। देख ना बड़े भैया जात कैसे हे, जानो मानो अपन सखा मित्र के साथ में मिले बर जात होही। जावत हे। भगवान श्री कृष्ण कहे, हे गदाधारी भीमसेन, काय? हे अर्जुन, अरे धर्मराज के पास एक ही नीत हे। अच्छा। ना तो ओकर कोई दुनिया में शत्रु हे, ना किसी के प्रति ओला मित्रता हे। नहीं हे। अरे का करत हे तेला तुहू मन देखो, महू ल देखन देव। देखे ल देव। भीमसेन कहे, हाँ, हाँ, हमन देखइया भर हन। हाँ। अब वो रेंगइया हे, हाँ। वो रेंगही, अउ का का करम करके आही, अउ सजा हमन ला भुगते बर पड़ही। भुगते ला पड़ही। अउ गदाधारी भीमसेन घलो देखत हे गदा ला धर के। हव जी। अउ अर्जुन घलो देखे बाण धनुष ला पकड़ के। पकड़ के। अउ भगवान श्री कृष्ण भी रथ के बागडोर ला संभाले देखे। तो ये डहर धर्मराज हे तो जा करके भीष्म पितामह ला प्रणाम करे। हो जी। अउ कहे, हे पितामह, काय? आप मन के गोदी में बैठ करके हमन मन हा खेलेन, हो जी। खाएन कूदेन पितामह। आप मन के साथ में घोड़ा में बैठ के हमन मन घूमे बर निकलत रहेन पितामह। कतिक बढ़िया मित्रता के साथ में दादा अउ पोता के जोड़ी रहिस। पर आज ये दिन देखे बर मिलत हे कि तुमर मन के साथ में लड़ाई लड़े के नौबत आ गए पितामह। हव जी। गुरु द्रोणाचार्य ला जा करके कहे कि हे गुरु द्रोणाचार्य, काय? जब से हमन मन होश संभालेन तब ले आप मन ला गुरु जानेन। जानेन। आप मन जैसन शिक्षा देव, ओला हमन मन ग्रहण करेन। ग्रहण करेन। आज अइसन नौबत आ गए आचार्य कि आप मन के सामने खड़े होके आप मन के साथ लड़ाई करे के नौबत आ गए। नंबर आ गए। हाथ जोड़ करके कृपाचार्य सबके पास में जा जा करके बोलने लगे। हो जी। तो सबके सब एक साथ चिल्ला के बोले, सदा धर्मराज की जय हो। जय हो। धर्मराज की जय हो। जय हो। धर्मराज की जय हो। जय हो। धर्मराज के जय जयकार ला सुने तो धर्मराज हर चिल्ला के कहे, सुन लो, अच्छा। यहाँ जतका भी 11 अक्षौहिणी सेना खड़े हे, सबके सब कान खोल करके सुन लो। हो जी। जिसको इस धरती में रहना है, अच्छा। धर्म के काम करना है, वो मेरे पीछे चले आना। अच्छा। और जिसको मौत के घाट उतरना है, वो मेरे पीछे नहीं आना। नहीं आना। धर्मराज की ये बात ला सुन के शल्य धर्मराज के पीछे पीछे चले सेना लेकर। हो जी। दुर्योधन देख के कहे, पितामह देख, देख, देख। अच्छा। अरे ओकर करतूत ला तो देख, हाँ। कइसे हमर मन के बीच में हमर सैनिक मन ला लेगे बर आए रहिसे। हो जी। गुरु द्रोणाचार्य कहे, दुर्योधन, काय? वो कायर राजा हे जो ओकर पीछे जात हे। हो जी। और कायर ला रणभूमि में पीठ पीछे वार करना ये धर्म के बात नहीं है, नहीं है। ये क्षत्रिय धर्म नहीं है। अरे जान दे, वो तो अपन के नित ला बचइस कि धर्म कार्य करने वाले मेरे पीछे आना। हो जी। और जो मौत के घाट उतरना चाहते हैं वो मेरे पीछे मत आना। भग जाना है। तो पूरा शल्य के सेना लेके धर्मराज के पीछे चले। हो जी। और ये डहर देखे अर्जुन कि बड़े भैया तो सब झन से आशीर्वाद लेके आ गए। अच्छा। अउ बांचे मैं हा, अइसे कहे के भगवान श्री कृष्ण ला कहे। का कहे? मोरे रथ कर बागडोर ये मोहन, मोरे रथ कर बागडोर। भाई, मोर रथ कर बागडोर केशव, मोर रथ कर बागडोर भाई। मोरे रथ कर बागडोर जी, तुमन आगू बढ़ाई लेते भाई। मोरे रथ कर बागडोर मोहन, तेहा आगू बढ़ाई लेते भाई। मोरे रथ कर बागडोर। हे मोहन, मोर रथ कर बागडोर भाई। ये दे वही ग समय भी केशव, ये दे थामी गले हो भाई। ए केशव। काय? अरे मोरू रथ ला लेके चल भैया, महू घलो आशीर्वाद ले लूं। हो जी। भगवान श्री कृष्ण कहे, अरे मोला का हे, तैं जिहां लेगे ल कहिबे उहां लेज के छोड़हूं। खड़े कर दूं। भगवान श्री कृष्ण मारे घोड़ा ला चाबुक, अच्छा। अउ गर्र से करके ले जाके रथ ला खड़े कर। खड़े कर दिस। जब नजर लगा के देखे अर्जुन हे तो चारों तरफ। हो जी। वही कका, बबा, ममा, भैया, भाई, बंधु, सब परिवार ला जब नजर लगा के देखे अर्जुन, हो। गांडीव धनुष ला जमीन में रख दिस। अच्छा। और कहे, नहीं केशव, नहीं। का हो गे? मैं अपने परिवार, भाई, बंधु, पिता, इनको मार करके राज भोगना नहीं चाहता हूँ। नहीं चाहता। मैं दुनिया में मैं भिखारी बन जाऊं, मैं भीख मांग करके जीवन कर लूंगा केशव, पर ये लड़ाई, ये लड़ाई मैं नहीं करूं। हो जी। भगवान श्री कृष्ण कहे, वाह देखे। हाँ। अउ ओतका बेर ले धर्मराज जात रहिस त मार चिल्ला के बोलत रहिस हे। अच्छा। हैं? अब देखिस अपन के कका, बबा, ममा, ददा, बड़ा भाई, बंधु सब झन ला। हाँ। तब लड़ाई नहीं करों कहिके कहाथे। अच्छा। ए अर्जुन! काय? ये परिवार, परिवार कहिके किथस ना, अरे ये सब कुछ नहीं है। यहाँ ना परिवार है सगा, ना किसी का नाती है, ना पोता है, ना पंथी है, ना कुछ नहीं है। हो जी। एक मकड़ी की तरह संसार बसे हे, कहे अर्जुन। हो जी। अर्जुन कहे कि भगवान, काय? तैं जैसे भी मना, मैं नहीं मान सकता। अच्छा। मैं अपने परिवार को मार करके राज भोगना नहीं चाहता हूँ। वाह, वाह। सच कह रहा हूँ कन्हैया, मैं दुनिया में भीख मांग लूंगा, लेकिन परिवार को मार करके मैं राज नहीं भोग सकता। नहीं भोग सकता। भगवान श्री कृष्ण कहे, तुम परिवार देखना चाहते हो? अच्छा। मर गई कि जिंदा है देखना चाहते हो? हाँ। एक मकड़ी की जाल की तरह है लोग, कहाँ मर के, कहाँ फंस के मर जाएंगे, किसी का कोई पता नहीं चलेगा। नहीं चलेगा। भगवान श्री कृष्ण जब अपन के विराट रूप ला दिखाए हो जी। और विराट रूप ला दिखाए, कहे, ये देख, ये सब मारे हुए हैं, जेमन ला तैं मारे बर आए हवस। वाह, वाह। यहाँ भीष्म, यहाँ द्रोणा, यहाँ अश्वत्थामा, वहाँ कर्ण दानी। अच्छा। सबके लाश के ढेर पड़े हे। वाह जी। यहाँ जो कुछ भी है मैं हूँ, नाच नचाता हूँ मैं हूँ। अच्छा। आज जो हो रहा है अच्छा हो रहा है, कल जो हुआ वो भी अच्छा हुआ और आगे जो होने वाला है वो भी अच्छा ही होगा। अच्छा होगा। अर्जुन, ये सब मरे हुए। वाह जी। माया के जाल में मत बंधिए। हाँ। उठाइए गांडीव धनुष और तैयार हो जाइए लड़ने के लिए। वाह, वाह। अर्जुन कहे, कन्हैया, काय? मैं कैसे अपन परिवार ला मार के राज भोगूं? अरे देखो तो सही, मैं क्या दिखाना चाहता हूँ, कहे। विकराल रूप जब धारण करे भगवान श्री कृष्ण, और उस समय भगवान श्री कृष्ण जो रूप धारण करे रहे, वहाँ देखे, वहाँ भीष्म पितामह बाण की शैया में लेटे हुए। अच्छा। गुरु द्रोणाचार्य के लाश पड़े हे, हो जी। कृपाचार्य के लाश पड़े हे। वाह वे। अश्वत्थामा, कर नदानी, सबके वहाँ लाश पड़े हे। पड़े हे। जब सब ला देखे तो अर्जुन हे तेन हाथ जोड़ करके कहे, वाह कन्हैया, धन्य हे। मैं अज्ञानी था, मैं अंधकार में चला गया था कन्हैया। सचमुच में ज्ञान मार्ग को छोड़ करके मैं भटक गया था। भटक गए। यहाँ मेरा ना सगा कोई भाई है, ना बंधु है, ना पत्नी है, ना परिवार है, कुछ नहीं है, सब एक माया के जाल है। भगवान श्री कृष्ण ला हाथ जोड़ करके कहे कि सखा रूप में आइए प्रभु, सखा रूप में आइए। भगवान श्री कृष्ण अपन सखा रूप में आए। हो जी। अर्जुन हे तेन कहे, हाथ ला जोड़ करके विनती करे। वाह, वाह। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू।